महासमुंद म जिला के प्रभारी मंत्री दयाल दास बघेल ह भाजपा के सदस्यता अभियान के करिन समीक्षा। आम लोगन से मिलके उंखर समस्या अउ मांग ऊपर कार्यवाही के देवाइन भरोसा। प्रदेश के खाद्य और नागरिक आपूर्ति मंत्री और महासमुंद जिला के प्रभारी मंत्री दयालदास बघेल ह आज जिला भाजपा कार्यालय पहुंच के स्थानीय लोगन मन से चर्चा करिन। दयालदास बघेल ह भाजपा कार्यालय में पदाधिकारी मन से मुलाकात करे के बाद सदस्यता अभियान के बारे में भी जानकारी लीन। एकर बाद 2 बजे जिला पंचायत के सभागार में भी समीक्षा बैठक लेकर के ग्रामीण स्थान में जौन भी योजना संचालित होवत हे, ओकर कामकाज के प्रगति के जानकारी लीन। यह मौके में प्रभारी मंत्री के कहना रहिस हे कि जहां एक तरफ जिला में भाजपा के सदस्यता अभियान ला गति दे के जरूरत हे, उहें आम लोगन मन के समस्या के समाधान भी प्राथमिकता के साथ में होना जरूरी हे। एकर संगे संग कल्याणकारी योजना के जानकारी हितग्राही मन ला पहुंचाए के अभियान चलाए के आवश्यकता हे, जेकर से ज्यादा से ज्यादा हितग्राही मन केंद्र और राज्य सरकार की योजना के लाभ उठा सकें और जौन हितग्राही कोनो योजना में पंजीयन नहीं करा पाए हे, ओकर नाम के पंजीयन भी कराए जाए, जेकर से अगला महीना से ओहू ला लाभ मिल सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।